हेलो हेलो हाँ सुनतनी जी देखी तो झूलन मुके पास ताला बन गइल। रुको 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 ई बताओ तारा 24 घंटा पेटदारिये लगा रहता और कोनो काम नहीं कहीं देखो तेरू की ड्यूटी में आदमी काम करता है तो का करते नहीं रोरा लगता है आय तो जब हाल बा भाई ऐसे होला 2000 बिजली नहीं खत्म हो गइल। अब बताई कहां से हम का करी हमरा नहीं के कुछ बुझात रौरा का बाल बच्चा से मारी एन्नी भेजल नहीं अभी 2000 रुपया कितना पैसा चाहिए तो के पैसा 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 दिन भर कइले रहता रे का माता नहीं का माता नहीं कुछ बुझाते नहीं के और कमाई नहीं दीदी वाह दीदी व्हाट इज देखी तो झूलन मुके पास ताला बन गइल। पिंटू हो गइल पास ताला बन के रौरा गजब बेइज्जती है। हुनकर हाई बन गइल हुनकर हाउ बन गइल खाली यही में मन लगता बन गइल पैसा तो बने दे तोरा का दिक्कत बा। हां भेज दी पैसा लगा दी। ए फालतू बात बतियाओ कोई तो फोन मत करिए रख फोन। बेटा करत के बड़ा हो तू गइल बड़ा कमाए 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 की हो गइल दो लोग के पास ताला छाताला बने लगला तू ना जे का करत रे झोपड़िए रह गइल नाती के बेटा जो रख फोन रख जा पांक